194 गाना कैंसिल करे के बाद आज मैं यहाँ हूँ। अगर वो 194 गाना करते हो तो नहीं। पहली बात तो ना, कोई इंसान ला पहली, मतलब बिना मिले ओला जज नहीं करना चाहिए। जी, जी। अब मोर से इंसान मिलही, ओखर बाद ही तो पता चलही कि मैं कैसे इंसान हूँ, अच्छा हूँ कि बुरा हूँ। अब वो इंसान मोर से बात नहीं करे हे, ओमन के मैसेज के रिप्लाई नहीं कर पाए हूँ, लेकिन वो इंसान पहले ही जज करत हे मोला, तो एखर बर तो मैं कुछ नहीं कर सकूँ, काहे कि मैं आज भी वही हिमांशु यादव हूँ और कल भी वही हिमांशु यादव। प्रपोज अपोज के बात करत हूँ, तो प्रपोज के तो ऐसे सीन है कि अब उमन मोला चाहत हवय, लेकिन मैं कतना झन ला चाह सकत हूँ, है ना? तो मैं तो वो ज़्यादा झन ला चाह नहीं सकूँ, चाहूँ तो केवल एक ही झन ला। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अब आज हमर बीच में बैठे हैं संगवारी हो, मैं यदि बात करूँ तो टिकटॉक से लेके इंस्टाग्राम रील्स और अभी जो है एल्बम की दुनिया में जो है धूम मचावत है हमर छत्तीसगढ़ के जाने माने स्टार कलाकार हिमांशु यादव जी हमर बीच में बैठे हैं। अब आज उखर मन से गोठ बात करबो और जानबो इखर मन के बारे में, आखिर कैसे टाइप के जो है ये मन हा जो है ये क्षेत्र में इखर मन के आगमन होइस कला संगीत के क्षेत्र में, अभी व्यक्तिगत जीवन में का काम बूता करथे अउ का कुछ है इखर, सबो कुछ ला हमन हा जाने के प्रयास करबो आज। बिल्कुल, तो बने रहो हमर ये इंटरव्यू में, हमर ये वीडियो में। तो संगवारी, अब देर न करते हुए सीधा हमन हा गोठ बात करथन हिमांशु यादव जी से। भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। बहुत बहुत शुक्रिया भैया, और सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ भैया, सबले पहले आप मन ये बताते हो कि आप मन के जो है जन्मभूमि कहाँ हरे और अभी वर्तमान में कहाँ रहित हो? मोर जन्मभूमि तो जिला जांजगीर चांपा रसौटा से, मतलब मोर जन्म हुए वहीं। जी। हाँ, जो सीपत बलौदा के पास में हवय। वर्तमान में मैं बिलासपुर में ही रहता हूँ प्रॉपर। जी। 20 साल से, जी, 20 साल से ही रहत हूँ मैं। जी। अब पढ़ाई लिखाई की बात करबो तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक हो है और कौन से स्कूल में, कौन से कॉलेज में पढ़ाई करे हो? पढ़ाई लिखाई तो मैं होली क्रॉस हायर सेकेंडरी स्कूल से करे हूँ, जो मंगला चौक में हवय हमर बिलासपुर में, और कॉलेज में डीपी विप्र से करे हूँ। और कॉलेज मोर अभी फर्स्ट ईयर तक होए, काहे कि मोर कलाकारी में ज़्यादा दिमाग रहिसे। जी। और जेकर चलते मैं कलाकारी और पढ़ाई दोनों साथ में नहीं कर पात रहूँ, तो दोनों में से मोला कोई एक ला चॉइस करना रहिसे, तो मैं कलाकारी ले चॉइस करे हूँ और पढ़ाई ले थोड़ा सा ड्रॉप करे हूँ, जो कि अभी कंटिन्यू करने वाला हूँ फिर से। जी, जी। जी, बिल्कुल भैया, आप मन के हम बात करबो तो आप मन ला जो है दर्शक मन हा जो है काफ़ी समय से देखत आत हे, आप मन के वीडियो है, सॉन्ग के बात करन चाहे इंस्टाग्राम रील्स, अब वो दौर रहिसे जब टिकटॉक चलत रहिसे, वहाँ से जो है आप मन ला लगातार जो है छत्तीसगढ़ के जनता मन देखत हे, पसंद करथे। तो शुरुआत के यदि हमन बात करबो तो कैसे टाइप के जो है कला संगीत के क्षेत्र में आप मन कदम रखे हो, कहाँ से शुरुआत हो रहिसे, एला बताते हो आप मन? शुरुआत तो वैसे मोर यूट्यूब से ही करे हूँ मैं शुरुआत, काहे कि वो टाइम में शुरू शुरू में मतलब बहुत सारा चैनल देखा हूँ, जेन में गाना देखा हूँ, और वो टाइम बॉलीवुड में चला कवर सॉन्ग करे के, है ना, ट्रेंड। तो मैं कवर सॉन्ग करे से स्टार्ट करे हूँ। तो पहली तो मैं तीन गाना के कवर सॉन्ग करे हूँ, और वो कवर सॉन्ग मोर अच्छा खासा चलिसे मार्केट में, जेकर चलते मोर चैनल में 50,000 सब्सक्राइबर हो गए। फिर ओखर बाद मैं हा वो टाइम म्यूजिकली आइस, म्यूजिकली आइस, फिर म्यूजिकली से वो टिकटॉक हो गए, टिकटॉक से फिर लॉकडाउन हो गए। अब लॉकडाउन होइस तो आदमी अब घर में का करे, पढ़ाई भी बंद, कॉलेज भी बंद, सब बंद, तो फिर इंसान का करी घर में, टाइम पास टिकटॉक बनावे। तो टिकटॉक बनात बनात मतलब वो थोड़ा सीरियस हो गए ना, फिर थोड़ा सीरियस हुए तो फिर वो अच्छा खासा चलिस मार्केट में। अब वो बढ़िया चलिस टिकटॉक, और साथ ही साथ जैसे ही लॉकडाउन खत्म होइस, हमर गाना मन के शूटिंग चालू होइस, और शूटिंग जैसे ही चालू होइस ना, फिर कंटिन्यू चलतेच हे फिर, और गाना मन भी धूम मचात हे आज के डेट में। जी, जी। जैसे हमन बात करबो, शुरुआती दौर आप मन बतात हो, कवर सॉन्ग से आप मन ह शुरू करे रहे हो, कब के बात रहिस होही, कौन से सन के बात रहिस होही जब कवर सॉन्ग से शुरुआत करे रहे हो, और पहला कौन सा जो सॉन्ग रहिस हे? 2017 के लास्ट रहिस हे, 18 के शुरुआती और 17 के लास्ट रहिस हे। और हंस झन पगली म ए मोर जहुरिया तैं किरिया खा ले सॉन्ग रहिस हे। और छुनुर छुनुर पैरी बाजे के जो सोनू निगम के जो वर्जन रहिस हे, ओखर जस्ट दूसरा वर्जन ला दिलीप षड़ंगी भैया गाए रहिस हे गाना ला, तो ओला हमन करे हन। और कौन सा गाना था, मया हो गे रे तोर संग, अनुज भैया के गाना निकले रहिस हे, लव you, sorry love you जान करके मूवी रहिस हे, ओखर कर रहे, तीन गाना कर रहा हूँ भैया। जी, जी। वाकई में आप मन ला जब सफलता मिलिस हे, ओकर बाद लगातार आज भी देखत हन आप मन हा जो है बहुत अकन अब अभी जैसे बात करबो, गीत बनाए हो तो लगातार हिट ऊपर हिट देवत हो। और जैसे हमन बात करबो, अभी इंस्टाग्राम रील्स में जो है आप मन के वीडियो काफ़ी जो है वायरल होथे, कैसे टाइप के जो है ये में जो है बात करबो, टिकटॉक और इंस्टाग्राम अभी के दौर में काफ़ी चलन है एखर। कइसन टाइप के एमे जो है वीडियो बनात हव, का कुछ रथे? कई झन मन हा जो है आप मन ला पूछत भी होही, "भैया, मोरो वीडियो ला वायरल करना है, का कुछ करथव?" एला कुछ आप मन हा बताहू सर, आप मन के अनुभव ला। अनुभव तो ऐसे हवय कि टिकटॉक और इंस्टाग्राम दोनों बहुत अंतर हवय। और वो टाइम टिकटॉक अच्छा चलत रहिस हे, मगर टिकटॉक में वही विवाद और थोड़ा से अश्लीलता ज़्यादा फैल गे रहिस हे। जी। जेकर चलते महू ला खुशी होइस कि टिकटॉक सही टाइम में बंद हो गया। और दूसरा चीज़ ये चाइना ऐप रहिस हे। और चाइना ऐप होने के बावजूद हमर छत्तीसगढ़ वाले मन, बाहर वाले मन तो ये चीज़ ला करय गलत काम ला, लेकिन साथ ही साथ छत्तीसगढ़ वाले मन भी ये सब गाली गलौज वाले वीडियो, तो ये सब का हवय, घर के परिवार वाले मन भी देखथे, नोनी बाबू मन देखथे छोटे छोटे, तो ये सब चीज़ अच्छा नहीं लगा कि गाली गलौज वाले वीडियो भी आवे सामने में। और वही चीज़ आज डेट में इंस्टाग्राम के रील्स में भी होथे हवय। तो दोनों में फर्क कुछ नहीं रह गया अभी के डेट में। तो मोला तो फिलहाल ना बनाए में तो अच्छा लगथे, लेकिन ना रील्स देखे लायक नहीं है आज के डेट में, और खास कर तो बिना ईयरफोन लगाए। जी। क्योंकि आज के डेट ऐसे हवय कि ओला जैसे ओपन करो, मतलब भगवान के और कोई शालीनतापूर्वक कोई गाना हवय, ओखर कम आही, लेकिन ये सब अभद्रतापूर्वक वाला जो गाना वीडियो होथे, वो सबसे पहले आही। तो वो चीज़ बिल्कुल पसंद नहीं आवे आज के डेट में। इंस्टाग्राम, मतलब आजकल के ज़माना बहुत बदल गया, पहली बात तो। जी। तो वो चीज़ बिल्कुल पसंद नहीं आवे। वीडियो ला अगर वायरल करवाना है तो का कुछ टिप्स देहू आप मन, का कुछ करथो आप मन? वायरल कराए के टिप्स तो सबसे पहले तो मैं ये बोलना चाहता हूँ, आज के डेट में ना कब कौन इंसान ला का पसंद आ जाए। और मैं सही एक मायने में मतलब उदाहरण दऊँ ना, हमर आजकल के जो जमाना हवय, जी। वो एक प्रेग्नेंट लेडी के जैसे हवय। एकर उदाहरण एकर नाम से देता हूँ, प्रेग्नेंट लेडी ला ना कब का खाए के मन करथे, ओला कोई हिसाब किताब पता नहीं रहे, जी। है ना? तो वही हमर छत्तीसगढ़ और आजकल के ज़माना, कि कब कौन सा गाना पसंद आ जाही, कब कौन सा वीडियो पसंद आ जाही, कब का चीज़ ला एक्सेप्ट कर लिही, बिल्कुल कोई गारंटी नहीं हवय। और वायरल करे के तो ये एक चीज़ हवय कि कोई गारंटी नहीं कि कौन सा वीडियो कब वायरल हो जाए, लेकिन अगर आप मन कंटिन्यू मेहनत करत हो, क्वालिटी, कंटेंट और टाइमिंग, ये तीनों ला मेल जोल जो अच्छा सा रहे, मतलब बना ले जो इंसान, फिर ओकर वीडियो वायरल होबे करही। जी, जी। आप मन कवर सॉन्ग से शुरुआत करे हो, टिकटॉक, इंस्टाग्राम रील्स, अब देखथन आप मन ला लगातार अभी एल्बम भी बनात हो। खुद के जो है प्रोडक्शन से जो है कौन सा गीत ला जो है आप मन बनाए रहे हो, एला बताहू। और जैसे आप मन एल्बम में जब शुरुआत करे हो अपन प्रोडक्शन के बैनर तले, तो कैसे टाइप के अनुभव रहिस, ओला बताहू। अनुभव तो ऐसे रहिस हे कि पहली कवर करे हो तो कवर उतना ज़्यादा मतलब ओला प्राथमिकता नहीं मिला कवर ला, काहे कि कवर सॉन्ग एक दूसरे के गाना हवय। जी, जी। तो हमन का करें, अब ये कलाकारी में घुस गए ना, ओखर बाद सबसे संबंध बड़े बड़े म्यूजिक डायरेक्टर हवय हमर बिलासपुर में भी, रोशन वैष्णव भी हमर, है ना, तो ये सब झन से मुलाकात होइस, गाना बनाए के तरीका हमन ला मिलिस। और सबसे पहली मोर गाना आइस हे मोर चैनल में, तो वो हवय चंदा चकोरी। जी। Original content, as a original content चंदा चकोरी लाए हन। तो चंदा चकोरी के शुरुआत ऐसे हो रहिस हे कि मोहन सुंदरानी जी हमर बिलासपुर आए रहिस हे शकुंतला पैलेस में, डांडिया हो रहिस हे 2017 के, 17 टाइम में, 17 के नवरात्रि में। तो वो टाइम ना सुंदरानी जी ना मतलब मुलाकात होइस, तो वो मोला ऑफिस बुलाए रहिस हे, तो हमन ऑफिस गए हन। तो फिर ऑफिस गए ना, तो वो हमन ला गाना दिस। वो गाना के नाम हवय तोर पूरा करहूँ अरमान, जो मोर लाइफ के पहला ऐसा ओरिजिनल सॉन्ग रहिस हे एल्बम, जो मैं सुंदरानी में करे हूँ। ओखर बाद से फिर मैं चंदा चकोरी मोला जो मिलिस हे, वो मोला तोर पूरा करहूँ अरमान के जो लिरिक्स राइटर और सिंगर रहिस हे, वो मोला ना मोर काम ला देख के, मोर चैनल ला देख के, वो मोला चंदा चकोरी गाना दिस। तो वोला फिर मैं अपन चैनल में लॉन्च करे हूँ। फिर पहला मोर वही गाना है। जी, जी। बिल्कुल, आप मन के जो है सफलता ला हमन देखथन तो काफ़ी जो है लगातार आप मन हा आगे बढ़त जात हो। अभी हाल ही में बारहमासी जो गीत आए हे, काफ़ी धूम मचात हे, हमन रील्स मन में देखत हन। और आप मन के हा गीत के जो बोल हे, शब्द हे, पिक्चराइजेशन जो हो हे, काफ़ी कमाल के हे। कैसे टाइप के एखर जो है शुरुआत करे रहे हो कि बारहमासी जो है गीत बनाना चाहिए? और यदि हमन बात करबो तो का आप मन ला अइसन उम्मीद रहिस कि अतेक सफलता प्राप्त करहू आप मन? बिल्कुल उम्मीद रहिस मोला, काहे कि मैं हा एक ऐसे मतलब क्रिएटर हूँ, मतलब कि मतलब मैं ना कुछ भी चीज़ करे से पहले ओला 50 बार सोचता हूँ। और बारहमासी की शुरुआत करे से पहले मैं बिल्कुल हड़बड़ी नहीं करे हूँ। बारहमासी के शुरुआत लगभग 5 महीने से होइस हे। 5 महीना पहले से मैं ओकर स्क्रिप्ट और स्टोरी बनाया हूँ, और स्टोरी बनाए के बाद ओकर गाना, मतलब पहली बात तो टाइटल मैं खुद बनाया हूँ गाना के, जी। कि मोला ये शब्द में मोला गाना चाहिए। और मैं ये शब्द लेके राजन भैया के ना गया हूँ। राजन कर हमर सिंगर सीजी बाबू, जी, जी। भैया का ना बात करें तो भैया चालू करिस काम राजन भैया, मगर कुछ लिरिक्स और कंपोजिशन में ना वो थोड़ा सा मतलब दिक्कत आत रहिस हे, जो मोला चाहिए रहिस हे वो अंदर से मतलब नहीं आत रहिस हे कि हाँ, क्लिक नहीं करिस हे एक बार मोला। जी, जी। तो फिर राजन भैया वाले ला हमन ड्रॉप करेन और फिर ओखर बाद नवीन भैया के पास मैं बैठे हूँ। मैं राजिम से आत रहूँ, मंदिर घूमे गे रहूँ। वहाँ से जब वापसी आया हूँ ना मैं, तो जब वापसी आया हूँ ना तो नवीन भैया से मुलाकात होइस रात में मोर। हमन लगभग 12 बजे रहिस हे, हमन बहुत शांति से हमन ना भैया के घर में बैठे ना आराम से, तो वो मेर ना चर्चा होइस हे कि मतलब कुछ चर्चा होइस, तो फिर मैं ये बात ना निकालेंव कि भैया मोर गाना बनाना है भैया, और मोला ये गाना के टाइटल है, मैं बनाया हूँ टाइटल, मतलब ये टाइटल मोला गाना चाहिए करके, मतलब मोर हिसाब से टाइटल रही, गाना तोला बनाना है। जी। वो भैया है ना, वहाँ से अपन घर से विधानसभा के पहुँचत तक ले एक मुखड़ा कंप्लीट कर रहिस हे। जी। नवीन भैया। मतलब जब मूड रहिथे ना तो फिर मतलब कोई नहीं रोक सके गाना बनाए में। तो वो ना अपन घर से समझ जाओ मोवा से विधानसभा के जो रास्ता के दूरी हवय, उतने दूरी में वो गाना के पहला मुखड़ा कंप्लीट होए हवय। जी, जी। हाँ, तो ओकर काम ला नवीन भैया पूरा संभाले हवय, लिरिक्स राइटिंग और कंपोजिशन प्लस टोटल गाना के ट्रैक वैक भी भैया ही बनवाए हवय नवीन भैया। मया के मौसम के सिंगर है जो हमर, जी। बहुत जो मार्केट में चले अच्छा खासा। ये तो ऐसे शुरुआत होइस ओकर। और वीडियोग्राफी के बात करौं तो वीडियोग्राफी के बाद मोर पर्सनल, मोर फेवरेट डीओपी तरुण साहू, जो मोर ऑलमोस्ट मतलब जतना भी गाना मैं शूट करे हूँ आज तक, मोर जतना भी गाना होए हवय, ओकर 90 से 80% मोर सब गाना वही शूट करथे, मोर परमानेंट डीओपी है। प्लस मोर प्रोडक्शन मैनेजर अतुल सिंह ठाकुर, जी। और मोर छोटे भाई सूरज यादव, इमन सब जन मैनेजमेंट संभालथे। और एमा सबसे मुख्य भूमिका रहिथे मोर छोटे भाई विशाल साहू, जेन एसडी करके ओखर एडिटिंग हेवय, वो प्रॉपर एडिटिंग के काम पूरा वही संभालथे। मतलब कि वीडियो भी एडिट करथे, साथ ही साथ मोर जो पूरा फोटो पोस्टर के जो मार्केटिंग रहिथे, पूरा वही संभालथे। और एखर बहुत मुख्य भूमिका रहिथे मोर चैनल में। जी, जी। भैया, आप मन के हमन देखथन इंस्टाग्राम में लाखों जो है फॉलोअर्स है और काफ़ी आप मन के वीडियो वायरल होथे, तो कहीं ना कहीं और आप मन के जो लुक है, आप मन के चाहने वाला है, छत्तीसगढ़ में हजारों है आप मन के, कहीं ना कहीं हमन देखा तो आप मन के बीच जो है बहुत सारा मैसेज भी आत होही, कहीं ना कहीं प्रपोज घलोक आत होही आप मन के बीच में, तो ओमन ला कैसन टाइप के जवाब देथो? प्रपोजल आथे तो का कुछ रथे, कतेक जो है आप मन ह ओमन ला रिप्लाई दे पाथो? एक्चुअल में बात ऐसे तो हवय कि अब आपन जैसे बोले हो कि लाखों फॉलोअर हवय और ये, तो ना ये चीज़ ला मतलब बहुत मतलब मुश्किल जाथे ये चीज़ ला फेस करे बर, काहे कि सामने वाले इंसान मन तो मैसेज कर देथे, लेकिन ओला देखबो कैसे, वो हमर ऊपर हवय। मतलब कि लाखों मैसेज के साथ में चुन के कोई मैसेज ला नहीं देख सकन। हमू मन ला देखे पड़थे, जो दिख गए ओखर ला खोलबो, और जो नहीं दिख पाइस वो नीचे चले गए। तो रिक्वेस्ट में पड़े रहिथे, और रिक्वेस्ट में पड़े पड़े कई साल हो जाथे। और बड़े बड़े मतलब जेन अभी भी, अभी के डेट में ट्रेंड में चलत हे ना, कई झन हेवय, मैं नाम नहीं ले सकव, जी, जी। काहे कि उहू मन हमर खास हवय, उहू मन के मैसेज में पड़े रहिथे साइड में। हाँ। तो वो चीज़ महू ला अच्छा नहीं लगे, और वो चीज़ ला देखता हूँ तो मोला खुद आपस में खराब लगता है, सॉरी भाई बोलता हूँ मैं मोला, जी, जी। काहे कि यही बोल सकत हूँ, कुछ बोल नहीं सकत हूँ। और अब प्रपोज, अब उसके बात करत हूँ, तो प्रपोज के तो ऐसे सीन है कि अब उमन मोला चाहत हेवय, लेकिन मैं कतना झन ला चाह सकत हूँ, है ना? तो मैं तो वो ज़्यादा झन ला चाह नहीं सकूँ, चाहूँ तो केवल एक ही झन ला। तो उमन ला केवल रिप्लाई धन्यवाद कर सकत हूँ, धन्यवाद ज्ञापन करत हूँ, और ज़्यादा कुछ नहीं होवय, बहन बोल देता हूँ। जी। ओकर ज़्यादा रिश्ता का बनाऊँ? निराश कर देथो भैया। निराश कर सकत हूँ, ओकर ज़्यादा और कुछ नहीं कर सकूँ। कई झन मन ह ये सवाल भी आप मन ला करत होही, हमन ह मैसेज करेन हिमांशु भैया ला, रिप्लाई नहीं देथे। अब कई ठन बात ऐसे आथे, निगेटिव बोले ल धर लेथे, घमंडी हो गए हे तो मैसेज के रिप्लाई नहीं दे, अब बड़े स्टार बन गए, ऐसे टाइप के घलो कोई कोई मन के जो है प्रश्न आत होही आप मन के बीच में, वो मन ला का बोलना चाहू अपन भैया? बहुत अच्छा जवाब है मोर पास, अभी जैसे कि जवाब देता हूँ। ये एकदम मोर खास है मोर भाई, जी। शिवम यादव, है ना। अब शिवम के सीन ऐसे है भैया, वो ना मोला पहली फ़ोन करही कि भाई घर में हस कि नहीं। जी। अब ऐसे नहीं कि वो घर आ जाए सीधा, और घर आए के बाद सीधा बोले, "ए दे हिमांशु घर गए यार, नहीं मिलिस, बिकट एटीट्यूड आ गए हवय।" अब ओमा एटीट्यूड के बात का, जब मैं जान भी नहीं करत हँव, तब मोर घर आत हस और मैं नहीं मिले तोर से, तो एटीट्यूड के बात का। पहले तो मुलाकात होए नहीं, पहली बात तो ना कोई इंसान ला पहली, मतलब बिना मिले ओला जज नहीं करना चाहिए। जी, जी। अब मोर से इंसान मिलही, ओखर बाद ही तो पता चलही कि मैं कैसे इंसान हूँ, अच्छा हूँ कि बुरा हूँ। अब वो इंसान मोर से बात नहीं करे है, वो मन के मैसेज के रिप्लाई नहीं कर पाए हूँ, लेकिन वो इंसान पहले ही जज करत है मोला, तो एखर बर तो मैं कुछ नहीं कर सकूँ, काहे कि मैं आज भी वही हिमांशु यादव हूँ और कल भी वही हिमांशु यादव रहूँ। और पहली भी वही हिमांशु यादव रहूँ, काहे कि कभी मैं कोखरो ऊपर भेदभाव नहीं करे हूँ। बस हाँ, मैं मैसेज देखे में थोड़ा से मोला प्रॉब्लम चल देथे, मेंशन अतना ज़्यादा आथे रोज़, 100-150 रोज़ मेंशन आथे मोर पास। कोनो अपन गाना ला करही, कोनो अपन फोटो करही, कोनो अपन वाइफ के साथ डाली, कोनो अपन गर्लफ्रेंड के साथ डाली, तो मैं हर कोई के नहीं लगा सकूँ। जी। काहे कि महूँ पब्लिक फिगर के साथ साथ मैं थोड़ा से, मैं अपन पर्सनल भी थोड़ा से, मोर पर्सनल अकाउंट भी हो, साथ ही साथ, तो थोड़ा से मोला थोड़ा सा देख के करे पड़थे हर चीज़ ला। जी। बिल्कुल, अभी आप मन के देखथन हमन हा, जैसे जितना भी अपन एल्बम में काम करे हो, बनात हो, नवा नवा जो है अभिनेत्री मन ला अपन एल्बम में लेत हो, एखर का राज है? एकर राज ऐसे हवय कि देखो, मैं अभी तक, मैं जहाँ तक काउंट करे हूँ, 194 सॉन्ग्स हो गए हवय मोर, जेन मैं रिजेक्ट करे हूँ। अच्छा। और ये एखर मतलब कोनो बहुत बड़ी बात, बड़ाई वाली बात नो है हवा। एला बताए के मोर कारण ये हवय, 194 गाना कैंसिल करे के बाद आज मैं यहाँ हूँ। अगर वो 194 गाना करते हो तो नहीं मिलतिस मोला आज जो मुकाम में मैं बैठे हूँ। जी। काहे कि छटे हुए काम करना और क्वालिटी और क्वांटिटी में जब काम करबे ना भैया, तो थोड़ा से देख के करे पड़थे। क्वांटिटी में काम करबे तो वो पहचान नहीं मिले, लेकिन क्वांटिटी में, क्वालिटी में काम करबे ना भैया, तो ते अलग से दिखबे लाख में। जी। और का है भैया, क्वांटिटी तो मैं बढ़ा सकत रहूँ हर एल्बम के, कि मोला अतना ज़्यादा एल्बम के ऑफर आथे, मतलब मनचाहा रकम भी दे के तैयार रहिथे कि भैया ते ये गाना इतना ले ले भैया, ते लेकिन कर दे ऐसे। अब जैसे कि बतात हूँ, गाना के नाम और सिंगर का नाम नहीं लूँ, कुछ गाना हवय जेकर नाम, जेन गाना ला मैं बहुत ज़्यादा वायरल कर चुके रहूँ, मोर वीडियो के नाम से बहुत ज़्यादा वायरल हो गए से, तो वो सिंगर मन मोला फ़ोन करे कि भाई वो कलाकार मन पुराना करे हवय, त नवा कर। तब भैया वो मतलब एक शॉर्ट वीडियो बनाना और फुल वीडियो बनाना में बहुत अंतर हवय। और पहली बात ये है कि भैया वीडियो बनाए में छोटे मोटे मतलब खर्चा नहीं आवय, और प्लस हमू मन देखबो कि हमन अगर काम करत हन त आवाज़ कैसना रहे हमर, और महूँ चुनिंदा आवाज़ रहिथे मोर गाना मन के। मैं आवाज़ बहुत छांटथौं, सिंगर मन ला बहुत छांटथौं, गिने चुने सिंगर मन के साथ ही काम करथौं, गिने चुने एक्टर मन के साथ काम करथौं। तो ये सब चीज़ मैं थोड़ा छांट के बहुत काम करथौं भैया, जेकर नाम से पब्लिक मन, मतलब इंडस्ट्री में भी थोड़ा से मोला ना घमंडी समझथे एकरे चलते कि छांट के काम करथे। तो ये मोर पर्सनल चीज़ है भैया, मैं छांट के काम करत एकरे सेती हूँ, काहे कि मोला काम अच्छा करना है भाई। जी, जी। और नवा लड़की के जो बोले भैया अपन कि हर गाना में नवा लड़की लॉन्च करथो करके, तो नवा लड़की लाए के कारण ये भैया कि हमन देखथन जैसे कि कोनो एक लड़की के साथ हमन करत हन काम, और वो लड़की अगर वो गाना बर परफेक्ट हवय तो वो चीज़ अच्छा हवय, लेकिन अगर दूसरे बार हमन वो लड़की के साथ, मतलब सॉरी, काम करत हन, तो काम करत हन तो दिक्कत ये हवय कि मतलब जो लड़की हवय ओला आदमी मन ना ये नज़र से देखे कि हाँ ये गाना यही लड़की बर बने हवय, तो ये चीज़ ला चुने बर पड़थे। और हर गाना में अलग-अलग लड़की रखबो ना भैया तो एक्साइटमेंट बढ़थे। जी। कि ये लड़की के साथ कैसे काम होए हवय, ये कौन लड़की हरे, हिमांशु यादव एकर साथ का करत हवय, कौन सा गाना हवय, कैसे गाना हवय, कैसे काम करे हवय, ये सब चीज़ देखे के एक्साइटमेंट बढ़थे। तेखर सेती ना थोड़ा से ना एक-एक, एक-एक सब ला मौका देके, अउ नवा-नवा लड़की मन हवय, जिन मन ला काम नहीं मिले और काम मिलथे त अच्छा काम नहीं मिले, तो वो मन ला कोशिश करथौं कि मोर थ्रू भी कुछ छोटे-मोटे काम मिल जावय। तेखर सेती महूँ नया-नया लड़की मन ला लाथौं हर गाना में। बिल्कुल, आप मन ह इंडस्ट्री में काफ़ी हटके काम बूता करत हो, एखर वजह से आप मन के एक अलग ही पहचान है। हमन यदि बात करबो तो आप मन के जो है हमर छत्तीसगढ़ के पसंदीदा हम बात करबो तो सिंगर के, अभिनेता के, ऐसे जो है कौन आप मन ला जो है ज़्यादा पसंद है, जिन ला आप मन ह बचपन से सुनत हव, देखत हव? मैं हा सिंगर के बात करौं त आदरणीय परम गुरुदेव नीलकमल वैष्णव जी, सिंगर के बात है तो नीलकमल वैष्णव, जेला मैं चाचा बोलथौं, नीलकमल चाचा जी हमर, ओखर तो मैं बहुत बड़े फैन हूँ, काहे कि ओखर नवधा रामायण और ओखर गाना सुने बिना मोला नींद नहीं आवय। मैं, मोर घर में वो तरफ पूरा सराउंडिंग स्पीकर लगे हुए है मोर रूम में। ओखर गाना जब मैं सुनथौं ना भैया, तो ओखर गाना के बातें कुछ अलग रहिथे। और मतलब बहुत ज़्यादा पसंद है, मतलब बचपन से मैं सुनत आथौं, मतलब ओमन के गाना सुन सुन के मैं बड़े होए हूँ नीलकमल वैष्णव जी के। और अभिनेता के बात करौं तो अभिनेता मोर वन एंड ओनली लोकेश देवांगन, जो कि एज अ महूँ एक एक्टर हूँ, मतलब एल्बम आर्टिस्ट हूँ। तो और वो ज़माना में केवल केवल लोकेश देवांगन छावय। जी। और लोकेश देवांगन भैया के बहुत बड़े फैन हूँ मैं। ओखर मतलब बहुत ज़्यादा पसंद है मोला काम। अभी के डेट में लोकेश भैया मार्केट में नहीं हवय, काहे कि वो शेप शॉप के बहुत ज़्यादा, बहुत बड़े मतलब रूबी बन चुके हवय। तो अब तो देखे भी नहीं मिला, लेकिन मैं दो सिंगर और एक्टर में ये दोनों बहुत पसंद है मोला भैया। जी, जी। भैया, आप मन ह ये बताते हो कि आप मन ह घर परिवार में कौन कौन रहिथो, के भाई बहिनी होथो, ओला बताते हो। घर परिवार में ऐसे है कि मोर मम्मी पापा और मोर दोनों दीदी, दोनों दीदी बड़े हवे मोर से और मैं सबसे छोटे हूँ और मोर दोनों दीदी के शादी हो चुके हैं। जी। आप मन के चाहने वाला मन ह ये भी जो है जाने की इच्छा रखत होही कि हिमांशु भैया जो है, हिमांशु सर ह जो है, एखर अलावा जो है कलाकारी के अलावा अउ का काम बूता करत हो इसे करके, तो अउ आप मन ह का करत हो अभी वर्तमान में? वर्तमान में मोर काम ऐसे हवय कि पहला तो मोर यही कलाकारी हवय और दूसरा अगर साइड बिजनेस देखबो तो हमर कार के यार्ड हवय। तो जीजा जी शोरूम संभालथे और मैं यार्ड संभालता हूँ, जेन म कार के खरीदी बिक्री के काम होथे भैया। जी, जी। हाँ, और साथ ही साथ अवैया कुछ टाइम में हमर फार्म भी डलने वाला हवय, डेयरी फार्म डलने वाला हवय, जी। तो वहू काम चालू हो जाए बहुत जल्दी भैया। जी। आप मन के चाहने वाला मन ला ये बताते हो भैया कि आप मन के सुबह से लेके रात तक के दिनचर्या कैसन टाइप के रहिथे, का कुछ रहिथे, काबर कि कहीं ना कहीं जाने की इच्छा रखत होही आप मन के चाहने वाला मन ह, हजारों लाखों के संख्या में छत्तीसगढ़ में हो, छत्तीसगढ़ के बाहर भी है, तो कहीं ना कहीं वो मन ला आप मन बताते हो अपन दिनचर्या ला। तो भैया, ये क्वेश्चन तो बहुत खतरनाक करे हुआ है कि अभी तक के क्वेश्चन सबसे हटके क्वेश्चन है मोर लाइफ पर। और दिन की शुरुआत तो भैया मोर ना सुबह काली चाय से होथे और सुबह नहीं, वो शायद तक दोपहर में आ जाथे। अच्छा। 12 बजे से मोर दिन के शुरुआत होथे और शुरुआत ऐसे हवय कि 12 बजे उठथों, नहाथों, ब्रश, खाना पीना, ये सब चलथे। ओखर बाद फिर केवल कॉल, काहे कि घर में रहना है तो केवल कॉल में ही बात होही और कॉल में ही सब काम होही। 3-4 घंटा लगभग जो रहिथे, 12 बजे से 5 बजे के जो बीच के टाइम रहिथे, ओमा टोटली मोर सिंगर, प्रोड्यूसर, डायरेक्टर, ये सब जितना भी इंडस्ट्री के बिजनेस पर्पस में जो गाना वाना के जो हवय, इंक्वायरी हवय, वो सब के बातचीत चलथे। और 5 बजे के बाद मैं ह पेड़ पौधा में पानी डालता हूँ और पेड़ पौधा में पानी डालने के बाद 5 बजे, क्योंकि पानी आथे भाई 5 बजे हमर यहाँ, तो 5 बजे पानी आही तो पेड़ पौधा में पानी डालबो। पानी डाले के बाद 6 बज जाही। 6 बजे मैं आहूँ, मैं अपन प्री वर्क पे, सॉरी, अपन कुछ कुछ डाइट लूँ और डाइट लेहे के बाद फिर मैं निकल जाहूँ जिम बर। और जिम से मैं आता हूँ 9 बजे, 9 बजे आए के बाद फिर खाना वाना, फिर वही समथिंग 11-12 बजे तक कुछ कुछ लोगों से बात, फिर ओकर बाद फिर रात भर स्क्रिप्टिंग या डायलॉग डिलीवरीज, ये सब चीज़ के प्रैक्टिस प्लस, का बोलथे, मतलब अवैया जो नवा प्रोजेक्ट है ओकर तैयारी करता हूँ मैं रात भर। जी। जेन ला करत करत सुबेरे 5 बजथे और नींद पड़े नहीं आखिरकार, तो मैं काम करत करत लगभग 5 बज जाथे, 6 बज जाथे, फिर मैं सोता हूँ, सोए के बाद फिर सीधा फिर 12 बजे उठता हूँ भैया। हाँ। जी, जी। तो आप मन के जो है शुरुआत 12 बजे से होथे। हाँ भैया। जी, जी। भैया, जैसे हमन बात करबो तो अभी आप मन ला कहीं ना कहीं छालीवुड इंडस्ट्री से जो है फिल्म के घलोक ऑफर आत होही, अगर आत होही तो का कुछ आप मन के जवाब रथे, का आने वाला समय में आप मन ला हमन ह बड़े पर्दा में घलोक देखबो? एखर ऐसे हवय कि छॉलीवुड इंडस्ट्री से तो मूवी के ऑफर्स तो काफ़ी सारा आ चुके हवय पहली से मोर पास, जी। लेकिन ना करे के रीज़न ये भैया कि मैं शुरू में भी बताऊँ भैया कि मैं बहुत ज़्यादा छांटता हूँ। जी। एखर में मैं बहुत ज़्यादा गाली खाता हूँ सामने वाले मन से, जी। कि ये थोड़ा से अकड़ू टाइप के हवय टाइप से, तो ये ऐसा बात नहीं हवय। छांटे के रीज़न ये भैया कि अगर मैं कुछ काम पहली बार करत हूँ, अगर मैं कोई चीज़ में पहली बार कदम रखत हूँ, तो वो दमदार और बहुत अच्छा होना चाहिए। जी। चाहे वो डायरेक्टर रहे, चाहे प्रोड्यूसर रहे, चाहे हीरो रहे। और एज अ हीरो तो मैं लॉन्च नहीं हो सकूँ भैया पहली बार, काहे कि मोर अभी मैं एज उतना नहीं है मोर हीरो के लायक, और अभी पर्सनालिटी भी डेवलप करे पड़ही मोला, जेकर तैयारी बहुत ज़्यादा टाइम लगही अभी मोला। और तो मैं ऐसे कर करके ना समथिंग छः-सात कैंसिल कर चुके हूँ मूवी। जी। और अवैया अभी समथिंग दो-तीन पिक्चर के बात चलते छे अभी। अब आगे देखथन कि का सक्सेस होथे और का चीज़ निकलथे आगे, जेकर से आगे मूवी करथन कि नहीं करन, वो बाद में समझ आही भैया। जी। हाँ। आप मन ह अभिनय करथो, ओखर अलावा भी आप मन के कोई ऐसे अलग जो क्षेत्र है, विधा होही, जेखर से आप मन के रुचि होही, जैसे गायन के बात करबो या फिर अन्य जो है वाद्य यंत्र प्ले करे के कुछ ऐसे रुचि? मोला तो, मैं ह अगर खेल के बात करूँ तो मैं बास्केटबॉल और फुटबॉल के बहुत अच्छा मतलब हूँ और मतलब बहुत ज़्यादा पसंद भी है मोला। और अगर गायन और ये सब वाद्य यंत्र वाले बात है तो वाद्य यंत्र तो मोला कुछु बजाए बर नहीं आवे अभी तक, नगाड़ा के सिवाय। जी। नगाड़ा बस बजाए बर आथे मोला, काहे कि होली में हमन वही बजाथन। जी, जी। और दूसरा चीज़ का बोलथे, गिटार बजाए के बहुत शौकीन हूँ मैं, और प्लस गाना भी गाए के बहुत शौकीन हूँ मैं, पर गाना गाए नहीं आवे मोला। जी। हाँ, लेकिन मैं बहुत सारा चीज़ सीखे हूँ अपन भैया मन से, जिन मन ला मैं बहुत ज़्यादा मतलब मानता हूँ अपन लाइफ के बहुत इंपॉर्टेंट पार्ट से मोर लाइफ के भैया मन ह, जैसे कि इंडस्ट्री में अच्छा खासा नाम भी चलत हे भैया मन के, जैसे कि पहली नाम लेता हूँ मैं राजन कर, सीजी बाबू, जेकर नाम बताया अपन ला। दूसरा नाम हवय best music director, young music director in Chhollywood, Roshan Vaishnav, RV studio Bilaspur. और तीसरा नाम मैं लेथों नवीन साहू, जो हमर बारामासी के लिरिक्स राइटर हवय। और चौथा मैं नाम लेथों निशांत देवांगन। ये मन से बहुत ज़्यादा प्रेरणा लेथों मैं, और बहुत ज़्यादा सिखाथे भैया मन मोला। और ये मन के वजह से मैं आज इंडस्ट्री के बहुत सारा चीज़ के ज्ञान है मोला। और दूसरा चीज़ गाना, लिरिक्स राइटिंग, कंपोजिंग कैसे होथे, हर चीज़ के मोला आज के डेट में नॉलेज है। तेखर सेती मैं अउ ज़्यादा छांट सकत हूँ गाना मन ला। जी, जी। तो ये सब चीज़ हवय। और दूसरा चीज़ मोला खेती किसानी करना बहुत पसंद है। जी। जेकर मतलब बहुत ज़्यादा मोला फार्मिंग जो बताया अपन ला, फार्मिंग करना, खेती किसानी, ये सब पशु पक्षी वाले जो है बहुत ज़्यादा पसंद है मोला करना। जी। भैया, जाए के बेरा होवत हे, आप मन के चाहने वाला मन ला और हमर चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला का कुछ संदेश देना चाहू आप मन ह? संदेश तो बस मैं इतना देना चाहत हूँ आप मन सबो संगवारी मन ला कि आप मन कभू भी अगर कलाकारी के क्षेत्र में आत हो तो कभी भी कोनो ला नीचा दिखाए के कोशिश मत करो, काहे कि वो नीचा दिखाए के जो टाइम रहिथे ओला आप मन अपन काम में मेहनत करो। और दूसरा चीज़ ये हवय कि कभी भी ना गलत चीज़ ला उपयोग करके आप मन आगे बढ़े के कोशिश मत करो, मेहनत करो, काहे कि मेहनत ही आप मन ला आगे बढ़ाही। गलत चीज़ करो, शॉर्टकट is wrong cut, है ना? तो शॉर्टकट के उपयोग बिल्कुल मत करो और बिल्कुल आप मन मेहनत करो और मोर शुभकामना हवय, आप मन जरूर आगे बढ़ो। जी। भैया, लास्ट सवाल है मोर, आप मन के अभी आने वाला समय में जो है का कुछ नवा गीत संगीत एल्बम के जो है तैयारी, ओला बताते, ओकर बाद विदा लेते हैं। लास्ट गाना ऐसे हवय, अभी आने वाला टाइम में मोर चैनल में बिंदिया के लाली करके एक गाना आने वाला है, जो कि जैसे कि आप मन ला बारामासी बहुत ही ज़्यादा अलग लगिस, वैसे बारामासी के जैसे नहीं, लेकिन ओखर से भी हट के, ओखर से भी अच्छा, काहे कि हमन हर बार कुछ अलग और ओखर से अच्छा करे के कोशिश करथन। तो आने वाला टाइम में हमन बिंदिया के लाली करके गाना हवय, वो हमन लाने वाला हन बहुत जल्दी। और कंटिन्यू ओखर बाद गाना हवय हमारे चैनल में, और ड्रीम्स पॉइंट में भी गाना करत हन और चलत हे बस। जी। ऐसे ऐसे गाना मन हवय। जी, बहुत बहुत शुभकामनाएं हैं भैया आप मन के जो है नवा गीत के लिए। धन्यवाद। शुभकामनाएं हैं और लगातार हमारे छत्तीसगढ़िया संगवारी मन ला जो है हिट ऊपर हिट गाना दो, हम तो यही चाहथन और शुभकामनाएं हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन कीमती समय देके समय देते के लिए। बहुत बहुत शुक्रिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये दिन हमारे बीच में हमारे छत्तीसगढ़ के जाने माने स्टार कलाकार हिमांशु यादव जी, जेखर सन हमन गोठ बात करेन अउ जानेन इखर बारे में बहुत कुछ आप मन ला भी जो इंटरव्यू के माध्यम से ना जाने बर मिलिस हे। तो हमर इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, जरूर कमेंट करके बताओ। अच्छा लगिस होही तो ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू, मया दुलार देवत रहू। मिलथन अउ नवा कलाकार के संग, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।